जेके मीडिया दिक्खने आह्ले सारे दर्शकें दा इक बार फिर मता-मता स्वागत ऐ। और अस इक लगातार कोशिश करा दे आं कि टोल उप्पर गल्ल करचै। टोल उप्पर इसलै जेह्ड़ा अस गल्ल करा दे आं, तुस दिक्खा दे कि युवा राजपूत सभा जां एह् आखी लैओ कि तमाम जम्मू दे डोगरे जेह्ड़े न, इसलै कट्ठा होई गेदे न और उं'दी इक्कै मंग ऐ कि एह् सरोर टोल प्लाजा जेह्ड़ा ऐ, इसी इत्थुआं ढाना ऐ, क्योंकि एह् इलीगल जजिया जेह्ड़ा लोकें उप्पर लाया गेदा ऐ। और इस्सै करियै गल्ल कीती जा दी कि जेह्ड़ी सड़कें दी इसलै हालत ऐ, जम्मू कोला लेइयै कठुआ लखनपुर तक्कर बद कोला बदतर हालत ऐ और लोकें दा जेह्ड़ा निकलना बेहाल होई चुके दा ऐ। 1 घैंटे दा सफर जेह्ड़ा ऐ, ओह् 4-4, 5-5 घैंटे सफर ओह् तब्दील होई गेदा। लेकिन मंग इक्कै ऐ, युवा राजपूत सभा आखी लैओ ते डोगरे आखी लैओ जम्मू दे, कि एह् टोल जेह्ड़ा इत्थुआं पटोना चाहिदा। तुसें दिक्खेआ, कल बी मीटिंग एडमिनिस्ट्रेशन कन्नै होई, बेनतीजा मीटिंग रेही ऐ। जेह्ड़ी हाईवे अथॉरिटी दी गल्ल करचै जां फिर टोल आह्ले जेह्ड़े उस मीटिंग च बैठे दे हे, तमाम उं'दे कन्नै जेह्ड़ियां संस्था जेह्ड़ी सपोर्ट करा दियां न युवा राजपूत सभा गी, जेह्ड़े तुसें बार एसोसिएशन दी गल्ल करी लैचै, एह्दे कन्नै कन्नै गै ट्रांसपोर्ट यूनियन दी गल्ल करचै जां फिर बपार एसोसिएशन दी गल्ल करचै, तमाम एह् इदारे इं'दी सपोर्ट च आए न। और सोमवार तगर दा टाइम दित्ते दा ऐ कि अगर इस टोल गी लेइयै कोई संज्ञान नेईं लेआ ते आने आह्ले दिनें च हालात बद कोला बदतर होई सकदे न, म्हौल खराब होई सकदा। लेकिन मेरे कन्नै इसलै गल्ल करने आस्तै मौजूद न पूर्व मंत्री चंद्र प्रकाश गंगा होर, भाजपा दे कद्दावर नेता न। इं'दे कन्नै अज्ज गल्लबात करगे, क्योंकि तुसें याद होना कि जिसलै इत्थै टोल लग्गेआ हा सरोर च, ते टोल गी इत्थों पुट्टी दित्ता गेआ हा। गंगा होरें ओह्दे च इक अहम भूमिका निभाई ही, लोकें दे हितें गी ध्यान च रखदे होई। लेकिन हून सवाल बड़े सारे न जेह्ड़े इसलै भाजपा उप्पर बी खड़ोआ दे न, एलजी प्रशासन उप्पर ते लग्गा दे न सवालिया निशान, लेकिन भाजपा उप्पर एह् आरोप लग्गा दे न कि भाजपा खु'ल्लियै इस मुद्दे पर गल्ल निं करा दी ऐ। लेकिन में गंगा हुंदे कन्नै अज्ज खु'ल्लियै गल्ल करङ, इं'दे कोला बी खु'ल्लियै जवाब लैङ कि आखिर बीजेपी दा इस मुद्दे पर केह् स्टैंड ऐ और ओह्दे कन्नै कन्नै गै क्या एह् बी चांह्दे न कि टोल इत्थुआं पटोना चाहिदा। सर, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ। धन्यवाद जी। एह् इक बड़ा बड्डा इशू बनी गेआ, बर्निंग इशू टोल प्लाजा आह्ला। तुस दिक्खा दे ओ कि तमाम इसलै जेह्ड़ा हालात बने दे न, इक गल्ल चुकोई दी ऐ, युवा राजपूत सभा आखी लैओ जां डोगरे जम्मू दे आखी लैओ, कट्ठे होए दे न इक जगह पर। तुस केह् चांह्दे ओ कि एह् टोल पटोना चाहिदा? क्योंकि तुसें जिसलै एह् स्टार्ट कीती ही मुहिम, टोल पुट्टेआ, उसलै तुस एमएलए नेईं हे, लेकिन जिसलै एमएलए बने ते ओह्दे बाद लोक आखदे कि जिसलै एमएलए बने, ओह्दे बाद भाजपा ने एह्दे उप्पर कोई संज्ञान निं लेआ, लोकें दे हित गी दिखदे होई। केह् आखना चांह्दे ओ इस पूरे काज गी लेइयै? पैह्ले नंबर ते में टोल दे फेवर च बिल्कुल नेईं ऐ। जिस बेल्लै में टोल पुट्टेआ हा, उस बेल्लै साढ़ी रोड कंप्लीट नेईं होई दी ऐ, थोह्ड़ा जेहा पोर्शन बने दा हा, जेह्दा पर एह् टोल लाना चांह्दे हे। असें आखेआ, "एह् हरगिज नेईं होग।" जिसलै सारी रोड कंप्लीट होई, एज पर गौरमेंट रूल, पूरे देश दे बिच अगर एह् साढ़ियां सड़कां बना दियां न, साढ़ा इंफ्रास्ट्रक्चर बना दा ऐ, तुस एह् दिखगेओ कि शायद अमरीका दे बाद दूआ साढ़ा देश होना कि जेह्दा एड्डा बड्डा रोड दा इंफ्रास्ट्रक्चर बना दा ऐ। हून अज्ज साढ़ा एक्सप्रैस वे बना दा ऐ। लेकिन इस बेल्लै तुसें गल्ल कीती ऐ टोल दी, इस बेल्लै दी में टोल दे अगेंस्ट निं ऐ, क्योंकि टोल होग गै ते सड़कां अग्गें डेवलपमेंट होनी ऐ। अगर अदरवाइज नेईं ते उ'ऐ स्हाब होई जंदा जि'यां सरदार चन्नी होर उत्थै बोली ते बैठे कि 200 यूनिट फ्री, लेकिन अल्टीमेटली केह् कीता कि डीजल ते पेट्रोल 6 रपेऽ मैंह्गा करी ओड़ेआ। मतलब पंजाब, लोड ते लोकें पर गै पेआ। दूआ नंबर, साढ़ै अगर बिजली जेह्ड़ी ऐ ओह् 200 कोला थल्लै जेह्ड़ी ओह् 2 रपेऽ यूनिट ऐ, ते मैक्सिमम जेह्ड़ा साढ़ा 3.5 रपेऽ यूनिट ऐ, ते उत्थै ऐ 8 रपेऽ यूनिट जेह्ड़ा मैक्सिमम ऐ। ते ओह् एह् जेह्ड़ा फर्क ऐ, होंदा केह् ऐ कि एह् सिर्फ आंकड़ें दा हेर-फेर होंदा। जेह्ड़ियां बी सरकारां चलदियां न, हां, टैक्स जेह्ड़ा ओह् इ'यां होना चाहिदा जि'यां साढ़े, जिसी अस राम राज्य आखने आं कि टैक्स ऐसा होना चाहिदा कि जि'यां सूरज अपने तपश कन्नै ओह् सोखदा ऐ ते ओह्दा पता निं लगदा कि मतलब जनता दा उप्पर, आम जनता दा उप्पर लोड निं होना चाहिदा। एह् जेह्ड़ा टोल ऐ इस बेल्लै जेह्ड़ा खासकर लै दे न, में बिल्कुल एह्दे अगेंस्ट आं। और अगर युवा राजपूत सभा ने अगर एह् कीता ऐ ते में उ'नेंगी एप्रीशिएट करङ। हून सच्ची गल्ल मेरे कोला पुछदे ओ, अस अपोजिशन च ते किल्ला ठोकी ओड़दे हे, हून अपोजिशन मोई दी ऐ, केह् करचै? अपोजिशन दा रोल ते करना ओह्, उं'दा कम्म ऐ रोल करना। अज्ज सानूं पुछगे ओ, में तुसेंगी अपनी गल्ल दस्सना। में अज्ज कोला 2 म्हीने पैह्लें गेआ, जिन्ने इशू ऐ हे रोड दे प्रति, में उ'नेंगी आखेआ कि रोड साढ़ी ठीक निं ऐ, अल्टरनेट रोड देओ सानूं, जां ओह् करो, ओह् करो, जां कजवानी आह्ली रोड देओ कोई ऐसा। उसलै एह्कड़े इशू नेईं हैन। फिर ओह्दा बाद एह् बी कम्म लग्गी गे। ते सानूं जनरल वी.के. सिंह ने आखेआ, "में जी वैसे जिन्ना हून कम्म लग्गे दा, तुस टोल बंद गै करी ओड़ो।" उ'नें आखेआ, "बंद कर दें?" आखदा, "चलो, मैं इसकी रिपोर्ट ले लेता हूँ।" हून अज्ज ऋषि जी, तुसें मिगी पुच्छेआ ते तुसें मेरी दुखदी रग पर हत्थ रक्खेआ। मिगी एह् लगदा ऐ, क्योंकि जि'यां साढ़े जुगल किशोर होर उसलै बी कन्नै गे, हून बी ओह् नितिन गडकरी जी कोल गे, उ'नें आखेआ, "जी, टोल बंद करो।" साढ़े मंत्री माड़े नेईं हैन। मोदी जी दी जेह्ड़ी सरकार ऐ, ओह् बड़ी इफैक्टिव ऐ, हर कम्म जेह्ड़ा ओह् बड़े ध्यान कन्नै करदे न। लेकिन जिसलै ओह् अफसरें गी पुछदे न, उ'नें रिपोर्ट देई ओड़ी जी, 80% रोड ठीक ऐ। पैह्लें इक चीज दस्सो, गडकरी जी ने इत्थै दिक्खना औना? मिगी एह् लगदा कुतै टोल आह्लें ते इं'दी कुसै दी बिच अफसरें दी सांढ गांढ ऐ। जेह्ड़ी सच्ची गल्ल में तुसें दस्सना, क्योंकि एह् लोकें गी बेवकूफ बनांदे न। लेकिन एह्दे वास्तै हून, क्योंकि हून तुसें गल्ल छेड़ी ऐ, गोबर माए मेरा अंदर बी बड़ा ऐ। मेरा ते मन करदा वे हून एह् जाइयै आपूं गै जाइयै त्रोड़ियै बेही जां, जो मर्जी होई जा। लेकिन में चाह्न्ना कि अजें साढ़ी सरकार ऐ, मेरा इक फर्ज बनदा ऐ कि में आपूं अपने साथियें लेइयै ते साढ़े एमपी न जुगल होर, इक बारी परतियै जाचै। और मेरी अज्ज गै गल्ल होई ऐ जुगल हुंदे कन्नै। उ'नें आखेआ जी, में अज्ज कुतै उं'दा कोई अधिवेशन ऐ 3 दिन दा, अज्ज बीरवार ऐ, शुक्र शनि, उ'नें आखेआ तुस ऐतवार आई जाओ, सोमवार अस मिलने आं। और मिगी पूरी मेद ऐ कि एह् टोल जेह्ड़ा बंद होई जाग। लेकिन सवाल बड़े न, जि'यां युवा राजपूत सभा आखी लैओ जां होर बी लोकें दी गल्ल करी लैओ, जेह्ड़े इत्थुआं निकलदे न, जिसलै ओह् टोल दिंदे न, उ'नेंगी तकलीफ होंदी ऐ कि हालत इन्नी माड़ी ऐ, बोलदा कोई निं, बीजेपी आह्ले निं बोला दे, खु'ल्लियै निं गल्ल करदे। और गल्ल बिल्कुल होंदी गै निं ऐ। लेकिन अज्ज ते चलो में थुआढ़े कन्नै गल्ल करां, तुस बी आखा दे कि मेरे अंदर गुबार ऐ, लेकिन बीजेपी कोई स्टैंड निं रक्खा दी एह्दे उप्पर, कोई मतलब इ'यां चुप्पी साधी लेदी। इक चीज, दूआ चीज एह् ऐ कि लोक एह् बी आखदे न कि बीजेपी दे जेह्ड़े जम्मू दे नेता न, उं'दी केंद्र च सुनवाई निं ऐ, उ'नेंगी सुनदे गै निं हैन उत्थै जाइयै। नेईं ऋषि जी, ऐसा निं ऐ। में तुसेंगी इक्कै गल्ल दस्सी ना कि जेह्ड़ा तंत्र ऐ, ओह् इक सिस्टम कन्नै चलदा ऐ। हून गडकरी जी ने रिपोर्ट लैनी ऐ, हून जां ते थोह्ड़ी जेही इक गलती होई कि अगर जि'यां इत्थै एह् जाम ते सड़का दी रिपोर्ट जेह्ड़ी बनाइयै लेती दी होंदी, दस्सी दी होंदी पैह्लें गै, ते उ'नेंगी लोड़ निं पौंदी। जि'नेंगी उ'नें पुच्छेआ ते ओह् आखदे ना, "बिल्ली दुद्धै दी राखी।" ओह् थोह्ड़े चांह्दे कि एह् कम्म होऐ। उ'नें मिसगाइड कीता, साढ़े मिनिस्टरें गी उ'नें मिसगाइड कीता। नेईं ते में निं समझदा इस चीजै गी, क्योंकि जुगल होर बड़े, तुसें दिक्खेआ होना, ओह् बड़े संवेदनशील न और हर इक चीजै दा उप्पर बड़ा ध्यान दिंदे न और जनता दे बिच रौंह्दे न। उं'दा कोई बी कम्म, इफैक्टिवनेस ऐ उं'दी। और तुसें इक चीज में तुसें दस्सां, में लिखियै देई सकना, कोई लीडर जिन्ना प्रवास लोकें दे बिच, जिन्नी रीच उं'दी ऐ पब्लिक दे बिच, इन्नी कुसै दी निं ऐ। काफी ओह् दौड़दे न और जित्थै बी कोई पार्टी दा कार्यक्रम होऐ, चाहे ओह् केंद्र दा कार्यक्रम ऐ, चाहे मोदी जी दियां स्कीमां लागू करनियां न, मतलब काफी इफैक्टिव न और कदें बी ओह् ना निं करदे हैन। और अज्ज गै में तुसेंगी दस्सेआ कि एह् हून थुआढ़े आने पर थोह्ड़े, असें ते आलरेडी इस चीजै दी प्लान कीते दा। मिगी जि'नें बी लोकें पुच्छेआ कि महाराज इ'यां टोल बंद करना, में आखेआ बिल्कुल करो, में निं कुसै गी मना कीता, में क्यों करां मना? क्योंकि एह् अच्छा काज ऐ, गलत चीज होआ दी ऐ। दिक्खो, अन्याय दे खलाफ लड़ना जी, साफ सिद्धी गल्ल ऐ। में ज्यादा गल्लां निं जानदा, में इक बड़ा स्ट्रेट फारवर्ड अपना कार्यकर्ता, पार्टी दे बिच अपनी इक अलग इमेज ऐ। बिल्कुल अस सटीक चलने आह्ले लोक आं, लोकें दे हित दे बिच चलने आह्ले लोक आं। और एह् जेह्ड़ा कम्म ऐ, एह् में ते बिल्कुल निं चांह्दा कि टोल प्लाजा जेह्ड़ा इत्थै एट प्रेजेंट होना चाहिदा। सड़क बनै, ठीक ऐ, जिसलै उप्पर बी 6 लेन होग, थल्लै बी 6 लेन होग, ते फिर तुस दिक्खेओ कि मौज ब्हारां केह् होनियां न। तुसें घैंटे डेढ़ घैंटे च सिद्धे अपना पुज्जी जा करना अमृतसर, कटरे कोला लेइयै। ओह् जिन्ने मोड़ ऐ हे, तुस खबरां सुनदे रोज, महाराज, जातरुएं दी बस डिग्गी पेई, कोई गुजरात दी डिग्गी पेई, कोई महाराष्ट्र दी डिग्गी पेई, इन्ने बंदे मरी गे। इ'यां। लेकिन सवाल एह् बी ऐ ना कि एह् इक मुहिम जेह्ड़ी ऐ टोल दे खिलाफ बड़ी देर दी चला दी ऐ, क्योंकि इसी पैह्लें गै जद इलीगल करार दित्ता गेआ ऐ कि 65 किलोमीटर दे दायरे च दूआ टोल नेईं होना चाहिदा, ओह्दे बाद बी एह् लगातार चली जा दा, लोकें दी जेब कटोआ दी, लटोआ दे लोक, एह् तां बी कोई स्टैप निं लै दे एह्दे उप्पर। देखिए, ओह्दे बारे च आलरेडी में बी दिल्ली गेदा हा जिसलै, ते ओह् डिस्कस होआ हा। उ'नें आखेआ कि असें ओह्दी मेजरमेंट कीती ऐ, बेसिकली इ'नें जेह्ड़ा बन तलाऽ आह्ला जेह्ड़ा टोल प्लाजा ऐ, उसगी अग्गें शिफ्ट करना, हां, बन टोल प्लाजा शिफ्ट करना। उ'नें आखेआ, ठीक ऐ, असें अगर 2-4 किलोमीटर दा फर्क होऐ, ओह् उन्ना निं होंदा ऐ, लेकिन इक टैंटेटिवली साढ़ा होंदा कि 60 किलोमीटर दे बिच इक टोल प्लाजा होना चाहिदा। हून अगर दो न, ते फर्क गी तां कुतै जगह नेईं मिलदी ऐ। उ'नें आखेआ, लखनपुर आह्ला लेइयै साढ़ा जेह्ड़ा अगला, ओह् दौनें दा पाइयै 120 होना चाहिदा। ओह् मतलब साढ़ा अंडर रूल ऐ। ते में एह् आखना, ठीक ऐ, अगर 120 च दो आंदे न ते ठीक ऐ, जेह्ड़ा उं'दे बाय लाज न जेह्ड़े, में उ'नेंगी चैलेंज निं करा दा, लेकिन एट प्रैजेंट जेह्ड़ी सिचुएशन इस बेल्लै ऐ जेह्ड़ी, क्योंकि जिसलै टोल लग्गेआ हा, उसलै पूरी दी पूरी सड़क जेह्ड़ी कंप्लीट होई ही, फोर लेनिंग अप टू मतलब जलंधर, कोई बी बिच ब्रेक नहीं ऐ, कोई पुल नहा बचे दा, कोई कुछ नहा ऐ। जिसलै टोल लग्गेआ ते मिगी अजें बी याद ऐ, उसलै मिगी एनसी दे ओह् पुच्छा दे हे जी, "तुसें महाराज उसलै टोल पुट्टेआ हा।" में आखेआ, "हून तुस पुट्टो, तुस अपोजिशन च ओ, हिम्मत ऐ ते पुट्टो।" ते गल्ल एह् ऐ कि एह् ते में तुसेंगी आखां कि अपोजिशन गै मोई दी ऐ। लेकिन इक लोकें दी तरफा सवाल ऐ, तुस आखा दे ना कि जिसलै हून अज्ज, जिसलै तुस अपोजिशन च हे ते तुसें इसी पुट्टेआ। अज्ज एह् अपोजिशन च न, एह् नेईं, तुस आखा दे कि कमजोर अपोजिशन ऐ। ते थुहानू केह् लगदा कि अगर इ'यां गै रेहा कम्म, ते फ्ही ते लोकें तड़फना तड़फना। एह् अपोजिशन उप्पर गै गल्ल आई ऐ सारी। दिक्खो ऋषि जी, गल्ल एह् ऐ कि हून फिर तुसें दुखदी रखदे ओ हत्थ। में तुसें इक्कै गल्ल आखी ना, में जा ना, जुगल होरें मिगी टाइम देई ओड़ेआ कि आई जाओ, अस इक बारी जन्ने आं, उ'नेंगी गल्ल समझाने आं। और में चाह्न्नां कि तुस बी एह्दा रिपोर्टिंग करो थोह्ड़ी, अस बी ओह्दी रिकार्ड बनाइयै ते उ'नेंगी अस ओह् देगे, क्लिप भेजी ओड़गे कि एह् हालत ऐ सड़कै दी। मिगी 100% यकीन ऐ कि साढ़े मंत्री वैसे नेईं हैन, उ'नेंगी फीडबैक गलत मिली ऐ। ते ओह्दे बाद बी अगर एह् चलाङन ते फिर होई सकदा में बी I जां बरोध च, क्योंकि फिर में अगर जे इं'दा एह् रवैया रेहा, रवैया कुं'दा? उप्पर आह्लें दा निं ऐ, एह् थल्ले आह्लें दा। एह् निं चांह्दे हैन। उप्पर आह्ले बिल्कुल, उ'नें एह् गल्ल आखी ही कि टोल बंद करगे, लेकिन इ'नें आखेआ, "नेईं जी, साढ़ा कम्म ऐ सड़क देना, असें, साढ़ी 80% रोड ठीक ऐ, 20% दा, 20% असें टोल घटाई ओड़ेआ।" में ते इक्कै गल्ल आखी ऐ कि ठेकेदारें दी कोई मिली भगत ऐ। सोमवार तक्कर दा टाइम ऐ, क्या चंद्र प्रकाश गंगा होर बी राजपूत सभा कन्नै शाना बशाना उत्थै पुजङन मौके पर? दिक्खो, में कोई सभा कन्नै जाना जां में ओह् निं आखी सकदा, लेकिन में एह्दे बरोध च आं। में करगे, में जिस बी रूप च करङ, लेकिन लेकिन दिक्खो ना, तुस इक पासै, फिर में अपोजिशन आह्ली गल्ल गै करगा कि तुस आखा दे कि उसलै अस अपोजिशन च, अज्ज अपोजिशन कमजोर ऐ, लेकिन सवाल उ'ऐ बार बार आंदा ऐ कि अपोजिशन च गै रेहियै कम्म करना जां अज्ज आह्ली अपोजिशन कमजोर ऐ, ते आई जाओ, खु'ल्लियै मैदान च आई जाओ कि नेईं, असें पुरजोर बरोध करना, क्योंकि पार्टी दा कोई खु'ल्लियै गल्ल निं आ दी। पैह्लें मेरा कर्तव्य जेह्ड़ा ऐ, ओह् एह् ऐ कि में अपने जेह्ड़े साढ़े मंत्री न उत्थै, अस आं, में आं, मनेआल साह्ब ऐ, इत्थूं दे जेह्ड़े साढ़ा जिंदे जिले दे बिच ऐ, सलाथिया साह्ब न, साढ़ा पैह्ला फर्ज जेह्ड़ा ऐ, क्योंकि अदूं ते असें गल्ल कीती ही, उस बेल्लै ते कोई ऐसी गल्ल नेईं। हून कम्म ते ओह्दा बाद लग्गेआ, जिसलै पैह्ली बारी गल्ल होई ऐ। ते हून जेह्ड़ी बरसांती जेह्ड़ी हालत होई ऐ, खस्ता हालत, उद्धरा पुल रुढ़ी गेआ, उद्धरा होआ, एह् जेह्ड़ा, एह् हून आया एह् मसला। लेकिन पैह्ला ते साढ़ा कर्तव्य इ'यै ना कि अस पैह्लें अपने उं'दे कोल जाचै, जेह्ड़े साढ़े मंत्री न, साढ़ी केंद्र च साढ़ी सरकार ऐ, ओह् साढ़ी सुनदे न, कु'न आखदा नेईं सुनदे हैन। और में तुसें इक्कै गल्ल आखी कि मिगी पूरा यकीन ऐ कि एह् बंद होग। थुआढ़े अध्यक्ष रविंदर रैना होरें बी कोई एह्दे पर स्टेटमेंट निं दित्ती पूरे मसले पर। दिक्खो, में रविंदर रैना हुंदे ओह्दे पर में कोई टिप्पणी निं करी सकदा। तो मेरे कन्नै गल्ल करा दे तुस, में अपनी गल्ल करना। नेईं, ओह् थुआढ़ी पार्टी दे सरबराह न इसलै जम्मू कश्मीर च। नेईं, अगर तुस गे होगे ते टिप्पणी जरूर करङन। हून तुस इ'यां टिप्पणियां करदे रौह्ना हून सड़कै 'च। क्या तुसें इस पूरे मुद्दे गी अपने तमाम लीडरें कन्नै डिस्कस कीता कि एह्दे पर ठोस कदम चुक्कने दी जरूरत ऐ? बिल्कुल, एह्दे पर चर्चा कीती ऐ कि एह् बड़ा जैनुअन मसला ऐ, क्योंकि इस बेल्लै सड़क दी बड़ी खस्ता हालत ऐ। और खासकर तुस दिक्खो, जिसलै हून तुस ते हर बेल्लै जंदे ओ ते में बी जन्ना, साढ़े इत्थूं दा जाओ तुस, ठंडी खूही जाओ, अग्गें स्वांखा मोड़ जाओ। अच्छा, हून जेह्ड़ियां ओह् थल्ले आवा दियां न, ओह्दा शार्ट रोड ऐ। अगर कोई रेह्ड़ा, रेह्ड़ी, ट्राली अग्गें आई जंदी ऐ ते सारी ट्रैफिक जेह्ड़ी ऐ ओह् जाम होई जंदी ऐ, जेह्ड़ी खासकर सर्विस रोड ऐ। ते इस हालात दे बिच टोल लैना जेह्ड़ा ओह् बाजब निं ऐ बस। कोई अच्छा कम्म होई जा ते आखदे, "दिक्खो महाराज, असें कराया ऐ।" जे कोई गलत होई जा ते आखदे कि "महाराज, साढ़ी इत्थै केह्ड़ी कोई सरकार ऐ?" ते फिर उ'ऐ गल्ल घूमी फिरियै उत्थै गै आंदी। जी, गल्ल एह् ऐ कि इक गल्ल तुसेंगी दस्सी ओड़चै, असें राजनीति निं कीती, असें सेवा कीती ऐ, और बड़े दिलै कन्नै करने आं ते गल्ल बी दिलै दी करने आं। कोई केह् आखदे ना, दाएं बाएं निं। अच्छा, सरकार, एह्दे च कोई शक्क निं ऐ कि इस बेल्लै जेह्ड़ी सरकार ऐ, ओह् गवर्नर रूल ऐ। केंद्र च साढ़ी सरकार ऐ। हून ओह् इक इक चीजै गी मॉनिटर नेईं करी सकदे, क्योंकि तुसें दिक्खेआ कि इत्थै बी बड़े हारे कंडे हे जेह्ड़े कड्ढने आह्ले हे, जेह्ड़े कंडे कन्नै कंडा गै निकलदा। साफ सिद्धी गल्ल दस्सना, जेह्ड़े ऐसे ऐसे, जि'नें कश्मीर गी बर्बाद कीता, जेह्ड़ी अज्ज महबूबा मुफ्ती जां फारूक अब्दुल्ला गल्ल करदा ऐ, जिसलै तुसें हून एह् गल्ल कीती ऐ, ते पैह्ली जेह्ड़ा हा ट्रेनिंग कैंप ते फारूक अब्दुल्ला ने लोआया, जिसलै ओह् डीजी जिलानी होंदा हा। और एह् कुसै ने बी गल्ल निं सनाई, कांग्रेस दा बड़ा बड्डा लीडर हा, उ'न्नै मिगी गल्ल सनाई कि मेरे एरिये बिच कैंप लग्गे दा ते लोक मिगी लगे आखन कि देखो जी, पुलिस की भर्ती हो गई, वहाँ ट्रेनिंग चल रही है और आपका तो एक भी बच्चा नहीं उसमें आया। ते आखा दा, में डीजी गी पुच्छेआ भी मेरे बंदे निं रक्खे, उ'न्नै आखेआ बस जबान बंद रखो, अगर आप बोले तो हशर खराब होगा। मतलब जेह्ड़ी मिलीटेंटें गी ट्रेनिंग दित्ती गेई फारूक अब्दुल्ले, जेह्ड़ा अज्ज बड़ा ओह् भारत माता की जय ते कदें ओह् आखदा कि एह् भारत जेह्ड़ा एह् खतरा ऐ, एह् सारी उं'दी ओह् करतूतां न। और महबूबा मुफ्ती तुसें दिक्खेआ होना कि ओह्दा बिल्कुल, थोड़ी सी रुकावट हुई है नेटवर्क में, लेकिन मैं फिर भी सवाल दोहराऊंगा कि वही मैं बात कर रहा था कि जब कोई अच्छा काम होता है तो भाजपा कहती है कि हमने किया है, जब कोई गलत हो जाता है तो ये कहा जाता है कि भाई एलजी का शासन है। एह्दे पर क्या आखना चांह्दे ओ? गल्ल एह् ऐ कि तुस सोआल बड़े टेढ़े मेढ़े पुछदे ओ। तुसें इक चीज दस्सी ऐ कि एह् तुसें बी पता ऐ ते सानूं बी पता ऐ। इस बेल्लै जेह्ड़ा शासन ऐ, ओह् एलजी दा ऐ। और हां, जेह्ड़े मसले साढ़े जैनुअन न, ओह् रीएड्रैस होंदे न। अस जिसलै जन्ने आं, साढ़ी गल्ल सुनी जंदी ऐ। एलजी दे बी दरोआजे खु'ल्ले न। ओह् जेह्ड़ी बी गल्ल ऐ, ओह् बिल्कुल एप्रोप्रिएट जवाब दिंदे न ओह्दा। और कोई बी चीज अज्ज तक्कर अनअटैंडेड नेईं रेही ऐ। हून एह् मसला आया साढ़े अग्गें, में तुसेंगी इक्कै गल्ल आखी ऐ कि हून में शायद कल चली जां जां परसों चली जां, इक बारी दोबारा फोन पर गल्ल करियै ते जुगल जी कन्नै जाइयै मसला हल करागे। लेकिन सवाल एह् बी ऐ ना कि आने आह्ले दिनें च जिसलै चुनाव न, थुहानूं बड़ी ज़्यादा दिक्कतां होई सकदियां। लोकें दा इसलै गुस्सा बड़ा ज़्यादा ऐ बीजेपी गी लेइयै। टोल आह्ला इशू ते चला चला, एह्दे कन्नै कन्नै इक होर बला आई गेदी, जेह्ड़े स्मार्ट मीटर्स। ओह्दे पर बी लोक सड़कें पर, दिक्खा दे तुस, प्रोटेस्ट होआ दे, कुतै सड़कां बंद होआ दियां, मतलब बेहाल होई चुकी दी जनता इसलै एलजी प्रशासन कोला। लोक बड़ा आखा दे, "अस परेशान होई गेदे, बीजेपी कोई बोला दी निं इ'नें मुद्दें पर।" एह् लग्गा दा कि वाकई बड़ा बड्डा नुकसान, इक सैटबैक बीजेपी गी होई सकदी आने आह्ले टाइम च। दिक्खो, में तुसें इक चीज दस्सां, जेह्ड़े लोक जि'नें कनैक्शन लैते दे ना, पैह्ला नंबर, अस हवाई चलने आह्ले लोक निं ऐ, अस ग्राउंड उप्पर चलने आह्ले लोक आं। और हवाई जेह्ड़े लोक होंदे ना, उं'दी में गल्ल निं करदा। जेह्ड़े लोक बिल दिंदे हे, अज्ज बी मेरे कोल, कल्लै दी गल्ल ऐ, मेरे कोल इक बंदा आया, ओह् आखना, "जी, मिगी ओह् चाहिदा ऐ, मिगी कनैक्शन निं मिला दा, मिगी ओह् देओ सरपैंचा दा सर्टिफिकेट।" उ'न्नै आखेआ, "मकान बनाए तूं 25 साल होई गेआ ते तूं कनैक्शन निं लेदा?" आखा, "नेईं लेदा।" उ'न्नै आखेआ, "तूं एसी बी लाए दे न मड़ा।" उ'न्नै आखेआ, "एह् चला दा हा अजें तक्कर।" दिक्खो, इक चीज में तुसें दस्सां, गौरमैंट एह्दे पर जरूर गौर करग। पैह्ला नंबर ते एह् मीटर लग्गना बड़ा जरूरी न। ओह् की जरूरी न? क्योंकि साढ़े जेह्ड़े रेट में तुसें पैह्लें दस्सेआ ना, ओह् 2 रपेऽ यूनट ऐ, पंजाब च 8 रपेऽ यूनट ऐ, चार गुणा फर्क ऐ। हां, दूआ नंबर, प्राइम मिनिस्टर मोदी जी ने जेह्ड़ा सोलर पैनल दित्ते ना, हून में तुसें प्रैक्टिकली दस्सां, मेरे छोटे ब्रदर जेह्ड़े न, उं'दा 10 किलोवाट दा कनैक्शन ऐ। उ'नें 10 किलोवाट दा गै सोलर पैनल लगाई लेआ। उ'नें आखेआ, "25 साल थुआढ़ा बिल गै निं औना ऐ, एह् जेह्ड़ा ग्रिड गी चली जाना, थुआढ़ी पावर जेह्ड़ी ओह् समझी लैओ फ्री होई गेई।" सब तों समस्या केह् आंदी ही? हून तुसें गल्ल छेड़ी ते गल्ल ध्यान कन्नै सुनेओ। हून जिन्ना इंफ्रास्ट्रक्चर सरकार दा पैह्लें हा, ओह्दे कोला ज़्यादा, में तुसें अपनी इत्थूं विजयपुर विधान सभा दी गल्ल सनाना, में आनंदपुर दे बिच ट्रांसफार्मर 10 MVA दा लोआया, रामगढ़ दे बिच लोआया, केसो लोआया, विजयपुर लोआया, गुढ़ा लोआया, जख लोआया, एह् अपना राया लोआया, स्मैलपुर लोआया, बड़ी ब्राह्मणा लोआया, सीकाप च उत्थै जेह्ड़ा हा ओह् स्योड़ा जंदा हा, ओह् बी लोआया। एह् 11 बड्डे ट्रांसफार्मर लोआए ते जिन्ने ट्रांसफार्मर है हे ना पैह्लें लग्गे दे, उं'दे कोला मते में लोआए। जित्थै 63 दा हा, उत्थै 100 दा कराया, फिर 100 दा निं चलेआ, 250 दा कराया, जित्थै 250 दा हा, उत्थै 400 दा कराया, जित्थै 400 दा हा, उत्थै 500 दा कराया, 600 दा कराया। इन्ने ट्रांसफार्मर लोआए ते बिजली फिर पूरी निं होई ते बिल बी निं बधेआ, क्योंकि 80% लोक ते चोरी करदे न। में जिस फेवर च आं, अगर जिसलै गौरमैंट कोल कोई चीज जेह्ड़ी ऐ ना, ओह् रिटर्न आंदी ऐ कि अगर 20%, मतलब, अस चाह्चै जेह्ड़े गरीब लोक न, उ'नेंगी माफ कीता जा, गौरमैंट करी बी ओड़दी जिसलै उ'नें दिक्खेआ कि उं'दा रैवन्यू जेह्ड़ा ठीक आवा दा ऐ। अगर अस अपना एह् चाह्न्ने आं कि साढ़ी सेविंग होऐ, बड़ा जैदा खर्चा निं होंदा, बड़ा थोह्ड़ा, जेह्दा 5 किलोवाट दा ऐ, ओह् अपना 5 किलोवाट दा स्टेशन लाई लै, ओह् ते मेरे ख्याल च ओह्दा लक्ख रपेआ बी निं लगदा। लेकिन में पैह्लें इस सुन लैओ मेरी गल्ल, सोलर पैनल लाई ओड़ै, ओह् बिजली ग्रिड गी चली जानी। थुआढ़ा जिन्ना पैरलल, जिन्ना थुआढ़ा ओह् बिल आना ना, ओह्दा पैरलल उन्ना उत्थै चली जाना। छोटा तबका केह् करग, कुत्थै जाग? ते छोटे तबके, में इक्कै गल्ल आखां कि छोटे तबके बास्तै में एह् गल्ल आखना कि उ'नें बिजली माफ होनी चाहिदी। जेह्ड़े 200-300 यूनिट फूकने आह्ले न, उ'नें माफ होनी चाहिदी। एह्दे कोई दो राय निं ऐ कि गरीब आदमी दा उप्पर बोझ निं आना चाहिदा। गरीब आदमी दा सर्वाइवल जेह्ड़ा होना चाहिदा, जेह्ड़ी मिडल क्लास ऐ, ओह्दे बास्तै आलरेडी बड़ी जैदा सब्सिडी, 65% ते सब्सिडी ऐ, 35% तुसें पैसे लाने दे कोला। अज्ज जेह्ड़ी एह् हून तुस बाकी गल्लां छड्डो, जेह्ड़ी एह् बड्डी, छोटियां ते छड्डी, जेह्ड़ी बड्डी लाइट औंदी, जेह्ड़ी 2500 दी लगदी ऐ, मतलब इ'यां ओह् थोक च लैनी होऐ ते 2000 दी लब्भी जंदी ऐ। ओह् तुसें दो लाइटां लाई दियां होन ते थुआढ़े दिक्खो, दिक्खो सर, सवाल इ'यै ऐ कि 9 साल बेमिसाल तुस इसलै सैलीब्रेट करा दे ओ ना, ते लोकें दा आखना ऐ तुस अपनियां उपलब्धियां गिना दे, लोकें थुआढ़ियां उपलब्धियां गिनाई ओड़ियां। डेली वेज दा इशू दित्ता, हैनी साल्व होएआ। टोल दा इशू पराना होई गेआ, अज्ज बी एह् बर्निंग होई गेआ, हैनी साल्व होएआ। एह्दे कन्नै कन्नै गै नमीं बलाऽ स्मार्ट मीटर आई गेई। एह्दे बिच तुस अनएम्प्लॉयमेंट तुस दिक्खो किन्नी ज़्यादा होई। एह् तमाम मुद्दे न जेह्ड़े एह् 9 साल बेमिसाल च गै आंदे न, लेकिन इं'दे बारै कोई गल्ल निं करा, बस अपनी अचीवमेंट जेह्ड़ियां ओह् गिनाई जा दियां। में जेह्ड़े मुद्दे केंद्र लैवल दे न जां प्रदेश लैवल दे न, उं'दे कन्नै केंद्र दे जेह्ड़े जिसलै आए, ओह् मेरा, ओह् बी ते थुआढ़े कन्नै गै ताल्लुक रखदे ना। मेरा, नेईं, दिक्खो, में तुसें इक चीज दस्सां कि साढ़ा मुद्दा केह् ऐ कि जेह्ड़ा मेरे पर्टेनिंग न, एह् मेरी विधान सभा च ऐ, डिस्ट्रिक्ट च ऐ। तुस एह्कड़ी हून स्टेट ते सैंटर दी जेह्ड़ा स्हाब कताब में निं दिंदा, लेकिन सैंटर ने जेह्ड़ा दित्ता ऐ, तो ओह्दा पर जिक्र करो ना, जेह्ड़ा किश दित्ता ऐ। लेकिन जां अस एह् समझचै कि बीजेपी दे नेताएं दी एलजी प्रशासन बी निं समझदा। में तुसें दस्सां, साढ़ी संवेदना उं'दे कन्नै बी, डेली वेजर कन्नै। में एह् गल्ल जरूर आखङ कि अपने लैवल उप्पर कि उ'नेंगी कोई ना कोई स्लैब जेह्ड़ी ही, ओह् बिल्कुल बनानी चाहिदी ही। बिल्कुल। मनदे ओ तुस इस गल्ल गी? बिल्कुल मनने आं, क्योंकि जेह्ड़े जे लोक, क्योंकि होए दा केह् ऐ कि एह्दे बिच बी बड़ी कुचलगंजी होई दी ऐ, क्योंकि जिसलै सरकार च हे ना, ते साढ़ा आंकड़ा हा 40,000 दा। आखदे जी, पूरा आंकड़ा लाओ। ओह् आंकड़ा लैंदे लैंदे गै 1,20,000 चली गेआ, त्रै गुणा बधी गेआ। मतलब, जेह्ड़े लोक अफसर जां दूए त्रिये न, मतलब, भ्रष्टाचार जेह्ड़ा, ओह् इन्ना ज्यादा ओह्दा पर ऐ, चरम पर ऐ। फिर उ'नें जिसलै आखेआ, "बायोमैट्रिक करो", फिर ओह् आंकड़ा घटेआ। मतलब, कोई हून में तुसें केह् जवाब देआं, हर जगह भ्रष्टाचार ऐ, हेरा फेरी जेह्ड़ी ऐ। मतलब जिन्नी देर उ'नें रिपोर्ट लैनी, रिपोर्ट लैंदे लैंदे गै जेह्ड़े इ'यै अफसर होंदे, इ'यै जेही, इ'यै। अफसर मिगी लग्गा बीजेपी दे नेता दी सुनवाई निं करा दे। हून इसलै ते इ'यै हाल ऐ। तुस जेह्ड़ी सच्चाई ऐ, उसी ज्यादा छपाना निं चाहिदा इसलै, क्योंकि में तुसें इक्कै गल्ल आखी, स्टेट दा बी चैलेंज प्रशासन ऐ, लेकिन जेह्ड़े सैंटर दे मसले न साढ़े सारे अस उ'नें, क्योंकि जेह्ड़े जैनुअन डिमांड्स न, ऐसी गल्ल निं, साढ़ी पूरी कीती जंदियां, सुनियां जंदियां न, ते जन्ने अस। नेईं, तुस खु'ल्ली निं गल्ल करा दे कि सुनवाई नेईं ऐ बीजेपी दे नेताएं दी जम्मू कश्मीर च। चलो, हून जि'यां तुस आखदे इ'यां स्हेई। हून तुसें जरूरी खुआना गै। नेईं, थुआढ़े सामने दिक्खो ना, इक छड्डी देओ एह् प्रोटोकाल, अस इक मिंट आस्तै होई जन्ने आं पिच्छे, होई जन्ने आं प्रोटोकाल। तुस बी इक आम व्यक्ति, अस बी इक आम व्यक्ति, लेकिन इसलै ना मेरी सुनवाई ऐ ते ना थुआढ़ी सुनवाई ऐ। दिक्खो, जेह्ड़ी सच्चाई ऐ कि जेह्ड़ी इलैक्टोरल पॉलिटिक्स ऐ, जेह्ड़ी लोक नुमाइंदे जेह्ड़े चुनियै जेह्ड़े जंदे न, जो उ'नेंगी दर्द होंदा ना, एह् जेह्ड़ी ब्यूरोक्रेसी ऐ ना, इ'नेंगी ओह् निं होंदा। इ'नें जेह्ड़ा किश ओह् कनून दी कताब दे बिच लिखे दा ना, इ'नें उस्सै स्हाबा चलना। इ'नेंगी आम जनता कन्नै, क्योंकि आम जनता दे मुद्दे ते अज्ज बी अस गै चुक्का दे आं ना। जे कुसै दी नाली ब्लाक होई, उ'नें साढ़े कोल आना। कुसै दा खंभा बी टेढ़ा होआ, उ'नें साढ़े कोल आना। जे कुसै दी कोई बी तकलीफ ऐ, उ'नें साढ़े कोल आना। एह् मनदे ओ हालात माड़े न जम्मू कश्मीर? नेईं, ऐसा बी नेईं ऐ कि दिक्खो, जे एह् कुछ मीडिया हाइप होंदी ऐ, कुछ अपोजिशन। अस हून उं'दे सुनाई सुर मलाई लैचै भाई, हां भाई, हालात माड़े न। कैह्दे माड़े होए न? पैह्लें इक चीज दस्सो मिगी, केह् होई गेआ, केह् केह् चली गेआ थुआढ़ा, केह् गोआची गेआ? गनाए ना मुद्दे थुआनूं। है जी? हालात माड़े आह्ले मुद्दे गनाई ओड़े थुआनूं। पैह्लें इक चीज दस्सो मिगी। चलो, चलो, में तुसें, तुस बीजेपी दा मड़ा देओ सब किश। पैह्लें दस्सो, डेली वेजर बीजेपी ने लाए हे? पैह्लें मिगी जवाब देओ ना इस चीज दा। 2014 च मोदी होरें इ'यै आखेआ कि जिसलै अस सत्ता च आगे ते अस इं'दे पर पूरा इक फैसला जेह्ड़ा ऐ ओह् लेआगे। कु'न आखेआ? 2014 जिसलै इलैक्शन केंद्र दी आई ही। कु'न आखेआ हा? मोदी साहब ने जिसलै आखेआ कि अस डेली वेजरें दा कोई समाधान करगे। मी ओह् देई ओड़ेओ क्लिप जेह्ड़ी बनाई दी मोदी दी, ओह् देई ओड़ेओ। में बी दिक्खङ, फिर में ओह्दे पर जरूर गल्ल करङ, क्योंकि अजें तक्कर मिगी ते इ'यै पता हा भाई, मतलब जेह्ड़ा बी होए दा, उसलै जेह्ड़ा आया उन्नै अपने स्हाबै कन्नै चलाई गेआ। उसलै केह् आखदे ना, अन्नी पेदी ते ओह् चट्टा दी केह्, ते उसलै एह् स्हाब हा। लेकिन फिर बी में तुसेंगी इक चीज सनां, जेह्ड़े बच्चे कम्म करा दे न, जेह्ड़े इसलै बेचारे हून ओह् कुतै निं जाई सकदे, में एह् 100% एह्दे फेवर च आं कि उ'नें लोकें दा, उं'दे कन्नै इंसाफ होना चाहिदा। अगर तुस परमानेंट नेईं बी करा दे कम्म, इक रक्खो, स्लैब रक्खो कि जिदी क्राइटेरिया ऐ भाई 10 साल। तुसें दिक्खो, एह् जेह्ड़े एसपीओ हे, इ'नें किन्ने पर रक्खे हे अपना कांग्रेस दा टाइम उसलै? 1500 पर रक्खे था, 1500 पर। अज्ज किन्ने लै दे न? 19,000। सेम पैटर्न इं'दा बी बनाया जा, मतलब इक ओह् बनाइयै कम से कम ओह् अपने इक बनाने दी, स्लैब बनाने दी जरूरत ही। बनी जाग, बनी जाग, बनी जाग, समें कन्नै बनग, जरूर बनग। बड़े सारे न, में मुद्दे थुआनूं गनाई बी ओड़े, लेकिन हून जम्मू दे लोकें गी थुआढ़ा केह् सनेहा रौह्ग टोल गी लेइयै, क्योंकि इसलै बर्निंग इशू ऐ, हालात माड़े होई सकदे न सोमवार। तुस आखदे में दिल्ली जाना, इक बारी परतियै मिलना नितिन गडकरी हुंदे कन्नै, एमपी साहब बी मिली आए दे न, मैमोरंडम देई आए दे न। ते हून केह् एश्योरेंस दिंदे ओ साढ़े जम्मू दे लोकें गी, युवा राजपूत सभा, तमाम डोगरे लोकें गी? दिक्खो, युवा राजपूत सभा गी मेरा स्नेह भरा प्यार, क्योंकि उ'नें अपोजिशन कीती, बड़ा अच्छा कीता। क्योंकि जेह्ड़ा मसला जैनुअन ऐ, अस क्यों निं ओह्दे पर, तुस जिन्ने बी ओह्दे पर गल्ल करदे ओ, जेह्ड़े जैनुअन मसले न, अस एह् आखने आं भाई, अस सिस्टम च ते औचै ना, अस सिस्टम गी ब्रेक करना, असें कसमां खाद्धी दियां न कि सिस्टम गी खाल्ली ब्रेक करना, ऐसा बी निं होना चाहिदा। जे कदें लेन सिस्टम बनी जंदा जित्थै किन्ने लोक मरदे न, इस बजह ने कि रांग साइड पर, तुसें पता, जदूं ठंडी खूही, ओह् बेचारा ट्रैक्टर आह्ला आया, इक परिवार आवा दा, उसी केह् पता वैष्णो देवी जा दा कि इत्थै रांग साइड गड्डियां फोर लेनिंग दे बिच बी औंदियां न, ओह् बी बगैर लाइटें। अजें ओह् छे मैंबर मरी गे परिवार दे, ते ओह्दा केह् गेआ? ओह् उत्थूं निकलेआ, उन्न सोचेआ में ते इत्थै जाना। अस लोक रूल गी तोड़ना जेह्ड़ा अस ओह् समझने आं। में एह् आखना कि अगर अस स्हेई मायने च गौरमैंट गी बी कोआपरेट करचै और जि'यां कुसै दा गलत बिल आंदा, साढ़े कोल आंदे न, अस जन्ने आं उसलै दफ्तर। लेकिन एह् निं ऐ कि हर कुसै दा मीटर गै खराब होंदा कुसै लै। ते ओह् मीटर बी चेंज होई जंदा, भई हां भाई, एह् मीटर खराब ऐ, एह्दी रीडिंग ठीक निं आवा दी। सोमवार कोला पैह्लें तुस युवा राजपूत सभा हुंदे कन्नै जेह्ड़े सदस्य न, उं'दे कन्नै मिलगे, उं'दे कन्नै बैठगे जां एह्दे बाद दा दिल्ली दा प्रोग्राम, एह् बी तुस सनाई ओड़ो, क्योंकि इक बड़ा बड्डा इशू ऐ। तुस बी इस इशू दी जेह्ड़ी गंभीरता गी समझा दे ओ, मी लगदा ऐ जेह्ड़ा दिला कन्नै। मेरी दिली सपोर्ट ऐ उ'नें, बस। बाकी तुस कुछ चीजां जेह्ड़ियां ओह् थुआढ़ा एह्दे पर निं बोलियां जाई सकदियां। मेरा दिली सपोर्ट। कन्नै? बिल्कुल सपोर्ट ऐ। जिसलै तुआरने दी बारी आग टोल? है जी? जिसलै पुट्टने दी बारी आग टोल? में आना ऐ, दूई चाल्ली जाना, पैह्लें सानूं कोई औन देओ। नेईं जवाब मिले, फिर दसगे तुसें केह् करना। मतलब तुस बी अंदर जेह्ड़ी त्यारी करा दे ओ? समझी लैओ, इ'यै समझी लैओ। बिल्कुल, बड़े सारे मुद्दे हे और बर्निंग इशू टोल प्लाजा, जेह्ड़ा इन्ना ज़्यादा इसलै बर्निंग इशू होई गेदा कि इसलै इसी पुट्टने गी लोक त्यार होई गेदे न। युवा राजपूत सभा ने इक मुहिम शुरू कीती, ओह्दे च तमाम डोगरे जम्मू दे कट्ठे होए और लगातार उं'दे रिएक्शन तुस दिक्खा दे ओ। कल बी तुसें दिक्खेआ प्रोटेस्ट होएआ, कल फिर युवा राजपूत सभा दे सदस्य इत्थै पुज्जे दे। असें बी कल डीसी ऑफिस च कवर करियै थुहानूं दस्सेआ कि मीटिंग जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन कन्नै होई, ओह्दा कोई बी रिजल्ट नेईं सामनै आया। और ओह्दे बाद इत्थूं ऐलान होएआ कि अगर मंडे तक 12 बजे तक एह्दा मसला हल नेईं होग ते असें फिर इत्थै अपनी कार्रवाई करनी ऐ। लेकिन फार्मर मिनिस्टर चंद्र प्रकाश गंगा हुंदे कन्नै गल्ल करना इस करी जरूरी हा क्योंकि जिसलै स्टार्ट च इत्थै टोल लग्गेआ ते इ'नें पुट्टी ओड़ेआ हा टोल कि इत्थै टोल नेईं हा लग्गन देना। लोकें दा एह् आरोप हा कि उसलै अपोजिशन च, जिसलै सत्ता च आए ते ओह्दे बाद टोल दी इ'नें कोई गल्ल निं कीती, लेकिन एह् बी चांह्दे न कि एह् टोल इत्थूं हटना चाहिदा। एमपी साहब ने मुलाकात कीती ऐ, एह् बी मुलाकात करी आए दे न, लेकिन इक मुलाकात जेह्ड़ी ऐ ओह् नितिन गडकरी हुंदे कन्नै होर होनी ऐ। लेकिन में बड़ी सारियां गल्लां इं'दे कोला पुच्छना चांह्दा, जवाब मिले बी हैन, कुछ नेईं बी मिले, लेकिन कुछ इशारा तुस एह् बी आखी सकदे ओ कि युवा राजपूत सभा दी तरफ बी ऐ कि उ'नें सपोर्ट बी ऐ। लेकिन सवाल इक फिर में इ'यै आखना चाह्न्ना ऐ कि कट्ठे होने दी इसलै जरूरत ऐ, कट्ठे होई जाओ इक मंच उप्पर इस काज आस्तै। जेह्ड़ा एह् काज तुस दिक्खा दे ओ कि लोकें दे उप्पर बड़ा भारी पवा दा इसलै, जेह्ड़ा टोल देना ना, रस्ते दी हालत बड़ी बत्त कोला बदतर होई गेदी ऐ। लेकिन हून दिक्खना इ'यै ऐ कि केंद्र सरकार दी गल्ल करचै, यानी नितिन गडकरी हुंदी गल्ल करचै, ओह् केह् संज्ञान लैंदे। लेकिन इ'नें इक बड़ा गंभीर एह् आरोप बी लगाया कि ऐसा लगदा कि सैटिंग ऐ एह्दे च, मतलब भ्रष्टाचार दा जेह्ड़ा ओह् सिलसिला दिक्खने गी मिला दा एनएचएआई ते जेह्ड़े इं'दे अंदर जेह्ड़े ठेकेदार कम्म करा दे न कि एह् अपनी मनमर्जी, अपनी गुंडागर्दी करा दे न, लोकें गी तंग करा दे न बिला वजह। इत्थै आए दिन बदतमीजी बी होंदी ऐ जिसलै लोक इत्थै टोल दिंदे न जां कुछ रुकना पौंदा जां केई बड़े सारे कारण होंदे, इत्थै लड़ाइयां बी लग्गी जंदियां केईं बारी। लेकिन इक जनरल काज ऐ, इ'यै दो टोक आखना चांह्दा कि चंद्र प्रकाश गंगा होर बी लोकें दे कन्नै न। एह् युवा राजपूत सभा गी बी सनेहा ऐ कि अस थुआढ़े कन्नै ऐ, तुस अपनी मुहिम जारी रक्खो। इ'नें जेह्ड़ी अपनी मुहिम चलाई दी ऐ, ओह् दिक्खना ऐ कि ओह् मुहिम कुत्थूं तक्कर पुजदी ऐ इस टोल गी इत्थुआं हटाने आस्तै। ते खास गल्ल थुआढ़े कन्नै कराई में पूर्व मंत्री चंद्र प्रकाश गंगा हुंदे कन्नै। तुस बी अपनी राय कमेंट बाक्स च जरूर रक्खो कि इं'दी गल्लें कोला तुस सैह्मत ओ जां नेईं। फिलहाल ऐसे कैमरामैन राहुल कन्नै ऋषि खजूरिया, जेके मीडिया लेई।